पर आयद्या पर आवडा संकट पडग। लंकानगर तो बुडच गो। का बुडगो? नीती बदली करन। भजन लिहिलं तो मग नीती आपण शापर काढतो ना। नीती ती नायनाट हे जाच। आणि शुभ योग छ, तीन, संन्यास योग, राजयोग आणि दुसरं एक योगच भुलागो। व तीन योगेर माई जे मनक्या जलमेले ना, जको संत बणच, योग लागून आगच। तू मोर्त केनी, फक्त मोर्त 3.5च छ। कतरा मोर्त? 3.5च। पण वो पर कु छ कोनी, 12 महिना लोक मोर्त काढच। पण खरे मोर्त 3.5 आणि भूत 3.5। आपणो शरीर हाई 3.5 हातेरो। नेक के देरो छु। आपणो विषय वोडी चालो। मारुती राया खरो खरो काम कीधो खरो। आवडा आयद्या पर काळ पडगो काळ। काळ म्हणजे सोपाच काई? एक महिना जर पेरणी आंगलम गी तो मनक्या तरा करलस, तरा जीवेर। 13-13 वर्षेर काळ पडगे। जन वशिष्ठ आणि विश्वामित्र विचारे, अरे आयद्या पर केलागो आवडा काळेर उडी का पडी काज? येन शोधन देख केलागो का पडी। जना तम देखो, अब नाना केरो जको बरोबर छ। एक गाऊन घालतानी मुंडे माईक लेन, पिसा हातेम लेन, ये भजनेन वतरा ऊपर लायेर हेतो कोनी, पण जगेर माई आवगो। अन असो जर हेगो, अनर्थ घडस, अनर्थ कळच नी, किलारी नाही, आपण कुणसी तरी अनर्थ घडस। जेर सारू सत चावच, पण सत कसो? मारुती राया सरीको, मारुती राया। जलमेन आणू आछो काम करे जाणू रे। चाल जलमेन आणू आछो काम करे। वा वा। हो। जलमेन आणू आछो काम करे जाणू रे, कीर्ती रूपेती वर जाणू। कीर्ती केर टिकच? आछे मनक्यार। जना मारुती रा वशिष्ठ राम विश्वामित्र विचारो, 13 वर्षेरो काळ का पडगोच? का पडगो? जना ऊ केलागो, येन केतीच, वेदन करू लागच, हानू वास्तु करू लागच, हानू लाभ लेवू लागच। जना केलागो वेदन करेरच, पण 13 वरस पाणी छेनी, झाडेन पान छेनी, फूल छेनी, आणि वेदनेन फूल लाग, फूल। जेर सारू केरच वसंत मा, जलमेन आणू आछो काम करे। हा, हा। किराती कीधो तो मारुती राय। पापी कोनी हेती वरी पुण्यवान काय। चाल जलमेन आणू आछो। वा वा। जलमेन आणू आछो काम कर जाणू रे, कीर्ती रूपेती उर जाणू। मारुती राया काम कीधो, वतराच कोनी, आपण म बार बार कूचू तमने। दस्तापुरेरो मारुती राव महाराज। सेन मालम छेनी? सेन मालम? कतरा कीर्तीती उरो ऊ? 35 कीर्तन मराठा लोक उरिये। कतरा? आषाढी एकादशीरो, दुवादशीरो, एकादशीरो 35 कीर्तन मराठा लोक उरिये। रामचंद्र महाराजाला 36वा कीर्तन हियो। आणि 36वा कीर्तन हियो जेर बाद दस्तापुर मारोतराव महाराज पराण छोडो। वस कीर्ती वोरो वीर्या छ करताळीन। असे भजन छ पण या बी ये, असे भजने मनक्या जको बेसेनी जारे। का बेसेन जारे? वोनून कला कौशल्य संस्कार लगाड दिने, अन वोर सारू केरो छू म। जलमेन आणू आछो काम करे। हा, हा। चल, जलमेन आणू आछो। हा, रघुराज बोलावो मारुती रान। इल। एक वात कूछू वोन उदान वचनेन। चाल, जलमेन आणू आछो। हा, जना केलागो विशिष्टा, आपणन 13 वर्षेरो काळ हेगो छ, वेदन करेच नारायण। झाडेन पान छेनी, पानच उन्हाळाच रे फूल निकळे काई? वोन केलू, सांगतिले काम सेवका करावे। जना वशिष्ठन केलागो, दन केसी मारुती रे उडी मारो, घाबरेर छेनी, तम डरेर छेनी, चमकेर छेनी केलागो। फूल लायेरो काम म करेवाळो। केम ताकत हेती? मारुती रायम। पाणी तो छेजनी, फूल तो छेजनी, पण बी शब्द दे दिनो। शब्द दे दिनो। करो केलागो तम विधी, फूल म लावाळो मज। जना मारुती राय वसम पृथ्वी तले परती आकाशेन उडान। मीठो मीठो बोलाला रे। हा, हा। शाबास, शाबास। हाय ना। हा, मीठो मीठो बोलल रे, मीठी तारी बोली छ। मारुती रायर वात सांभळगो रघुनाथ। ठीक छ केलागो, आवडा भाग्यवान सेवक, वोन केणु भक्त, वोन केणु नीती संभाळन काम करेवाळो मारो उडान। अरे झाडेन पान छेनी, उन्हाळो पाणी बूंद छेनी, तरी बी म लावूचू करतानी केलागो। फूल म लावूचू। तीन ताल चढगो, तीन ताले पर्यंत करगो। फूल लावे नकामो। सारी दन धुंडो, सारी दन धुंडो, फूल लाबो कोनी लाबो। पछ चारी वडी फरो, चारी वडी फरो, दन डूब जार जेत उत्तम काका। भर 12 वाजेर टाइमेर माई आकाशेती पृथ्वी तले परिया वजाळो दकायो। काई दकायो? वजाळो। केरो वजाळो? चांदणिया। चांदणिया। हा, तो पण कर दे, इथं। चांदणिया। शाबास। आहो, कत देखू म चांद, कत ढूंढू म, ए चांदणिया। शाबास, शाबास। हा, चारी आकाश पाताळ फर, भर 12 वाजन मारुती राया नंजर फेरो। काई फेरो? नंजर। जना वा नंजरेर माई वजाळो पडगो। चांदारो वजाळो दकायो। गरर मारुती राया उडी लिदो। उडी लिदा जना वो बागेर माई वन फूल लाभो नाना। कत लाभो फूल? जे खर्रो भक्त छ नी, तरच जावच। अभी तार मार विनोद छ, तरच जावच। आणि जे भक्ती छ नी, तरच काई न पोवाळो मनक्या वावडी उडी मार दिना वसंत। गोची खावा महाराज। हा? गोची खाय। ई गोची खावाळो छ। डुबाडे महाराज, पुन्हा डुबाडे। हा, आणि वर एक टूक छ नादरा। जत्रा वन बोलिये जना उंडो अभ्यास दस। न तो असे छके जन वसोच भजन कर जा, जेरसर भांडू लागत। जना गरर उडी मारो, उडी मारो जना मारुती राया बागेम उतरगो। वो फूल बागेर माई उतरतेक साथ फूल जे लगावस, वन समाळेवाळो रच क कोनी? वर नाम माळिया बागेम फूल देखे लागो। माळिया बागेम फूल देखे लागो। हाय ना। माळिया बागेम फूल। हा, हा। शाबास। आहा, मारा मारुती फुले तोडेन लागत। मारा मारुती फुले तोडेन लागत। दिला। आहा। बागेर माई मारुती राया उतरक सात फूल तोडो। कट्ट केसी जातानी छोरी पकड लिदी। मारुती रायान छोरी पकड लिदी। पकडतेक साथ, ऐ, छोड केला मग। कसो कारण? म ब्रह्मचारी छु, म अवतारी छु, मार डिलेन हात लगाडे। काई कियू नाना? म ब्रह्मचारी, म अवतारी छु, मार डिलेन हात लगाडे। ना, ना, बोलेन काय हवा? म ब्रह्मचारी छु, म अवतारी छु, मार डिलेन हात लगाडे। काई के लागू नाना? छेई, तोन ब्रह्मापुरीन गे जना, काई के लागलो? दादू नाजी धुमा। वरो खानदानी बेटा छु तारा। जना के लागो, फूल तोड मत, फूल तोड मत। सामळे सरी कताच वो नाव जरा आचोलो छु। पण निंदेम जरा गुंगरो जे सर छु। जना तोडच मत केला। तोडीच कोनी। तोड दिने कोनी। का तोड दिने कोनी? अरे ये बासो मारो पणच केला गो, ये बागेर माई जे आये, अन जे फूल तोडिये, जेन मालक करीयू मालक। अब मालक करीयू केन मारुती राया ब्रह्मचारी। येरो कदी वाया छ काई? छेनी। पछ अब ई केला मार 24 वरस दाडो केला गो फेल नगर जायवाळो छे। अन तू केला गो मन हात लगाय देनीस। वेंडी केला गो आयद्या पर काळ पडगो छ अन फूल तोडेन आये छु। अरे तू फूल तोडेन आये छी, पण मार वाट 24 वर्ष म कष्ट लिदी छु। जोडूनिया धन उत्तम। वरो लबाडी रहतो काई? कष्ट रहतो। 24 वरस फूल बगीचा लगाई। जना मारुती रायान कोडो पडगो। म तो वाया करेवाळो छेनी। अन ई तो कुंवारी मार डिलेन हात। वेंडी मत केला गो मारो पिछो छोड, रामरायार यज्ञेन उशीर हेरो छ, मन जायर छ, अन मार केला गो नाद मत कर, मत। राठोड, वो बाईन वो छोरीन केरो नारायण हूँ। मार मन घरेन जायर छ, मन मार मन घरेन जायर छ। आहा। मार मन घरेन जायेर छ, मार मन घरेन जायेर छ। हा, हा। म छू ये ब्रह्मचारी, तू छी ये छोरी कुंवारी। ब्रह्मचारी गेला। म छू ये ब्रह्मचारी, तारो नाम कुमारी। मार मन घरे जायेर छ रे, मार मन। हा, हा। हा। पण देखो, छोडीच कोनी का यार, कष्ट 24 वरस नातरा। सांभळो तू? आपण भस्म्यासुरेन ईज केरो छू। देख आप तारो महाराज काई करे जको। काई आयेनी रे, कुछ वो सावकार गुटेवाडीरे पिसा कतरा घेते असे? 150। पण नाम काई पडगो? गुटे। हा, एक दिवणा मजलान वरो भजन मज कीधु छे, ती सावर माळच केरेच लोक। जना उठा आणि छोरी केला, ऐ मार कष्ट केला हो नाना, वाया दगर गेच, म तारो पिछू आब छोडेवाळा कोनी। पुछडी ज्या पकडली ती मारुती रायार, पुछडी छोडी ज। वडे फुंदी मारे पुछडी पे बेठी। छोरी कुंवारी मारे पुछडी पे बेठी। चाल, चाल। चाल, चाल। शाबाश। हो, वडफुंदी केला मार पुछडी छोडी कोनी। अब मारुती राया ब्रह्मचारी आयद्यार माई फूल लेन आवगो। अन छोरी पुछडी पकडी जको छोडी कोनी। मारुती राया नातराव गामेर वेशीप मेल दिनो छोरीन। तू आत बेस केलागो, मन फूल देर छ। मारो होम धारण विधीरो काम छ। मारुती राया वेशीप मेल दिनो काका वोन अन ग्यो दगर गो। जय श्री राम करन उडान मारताणीन रामे गन दगर गो। इरे केलागो, तारो जे वेदन हेतो, जको फुलेती रुकरो तो, म फूल लाताणी तोन देरो छू, लेल दो। पण आपणे पेक्षा वाते जको बापडीन मालम रच। काका, अब तम देखो, ये तांडेम भजन चालरो छे, ये तांडेम कीर्तन चालरो छे, बाई बापडीन हाऊ ध्यानेम रेनी, पण एकांदीर छोरी धास जाय, वो जागो जाग केवाळ, काई फलाण्यार छोरी रातेन पोक रेगी कचो। खरो खरो कच कोनी? अरे जना वो आवगी, अन मारुती रायान सीता याडी केला, सीता याडीन चक लोक के दिने, तारो मारुती राया ब्रह्मचारी छ, तारो मारुती राया अवतारी छ, अन ऊ केलागो छोरी काळ लायस कच। काई? ऊ पोकर। बरोबर छ कोनी? जना उठी सीता याडी, अय मारुती राया, एवढी आजो। हानू हानू लोक नगरीम केरेच केलागो, तोन वाया करेर छ काई? मारुती राया ढिल्लो पडन क्यो, सीता माई, मन वाया करेर छेनी। आबेर छिचापरून तम विचारो, वाया कना करेर? आप कणच करेच कचो। हा, पण केम बदल छे? कलीमानेम, योगेम, अन वो योगेम बदल छे। जना आवगी, गडबडेती मारुती रायान केलागो, कोनी करे आळो। अरे पण सारी लोक केरेच केलागो, नगरीर माई तू छोरी काळा केरीची, तार सोबत आज खरंच काई? सीता माता केलागो, खरोच छे। अभी खरोच छे नी। कु हेगो, म केलागो फूल तोडन गेतो, अन वर 24 वर्ष केलागो फेल दगर गेते, जेर सारू केलागो गामेर वेशी बेटी। अय आजो केलागो एवढी लावण। कन, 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 कन बलाई सीता माता। अन केलागो, ए छोरी, मारुती रायार लार तू कशेन आई? शाप लाग जास। केरी शिव सराप न लेणो। जना वो छोरीन शाप दिनी सीता याडी। अंबादास, या जागेप केलागो तू बळताणी भस्म हेवाळ, बळन भस्म। जना सीता याडीन ऊ केला, काई तरी केलागो मन उपशाप द। बळन भस्म हे जाईस, ये जागेप केलागो एकांदी वृक्ष उगिये, एकांदी झाड उगिये, जको केलागो तारे कामेन आय। खास सीता याडी भस्म बोलते बराबर छोरी जे कुंवार हेती, जको भस्म हेगी, वरो गीत छ। कोसळवाडी पर हायनु नाना कदरा कदरा ई केला होतो शाप दुचू। म केला नाना, म भजन लेरोज बंद कर दुचू। जना जेर सारू केलागो। छोरी मरागी राखेरो ढगला होगी। कडवा कडवा छुटणू। छोरी मरागी राखेरो। छोरी मरागी राखेरो ढगला होगी। अरे! छोरी मरागी राखेरो ढगला होगी। हाय। आहा! हैवानी लारे जगे मरेगी। ये कानी लारे के मरेगी। शाबाश। छोरी मरागी राखेरो ढगला होगी। छोरी मरागी राखेरो ढगला होगी। हा। बरोबर छेनी? आपटको भजन तमने ना? हा, अभंग छेनी, काई छेनी। अभंगेम लोक डगरगे घर ना। लोक चांदाप चढगे छ, वोडी पुसदेर लोक नुसतं साकी कजवो। 1000, 4000 रुपया एके फेरेन होच। अन दाडो निकळेस ताणी महाराज चाले दोच कच। आतरा का कळेनी वंदून अनपढ रच वो लोक, आपणो समाज करन वो पिसाले जात। अन हानु जातवान जर भजन आय, कतो मनके आपण हायनु सोजाज। का तो आपण काने माईन जको दर्शन याची वाते। जना मरगी, मरगी जना सांभळेल नाना कानी सांभळेर छ। जना मरगी, मरगी जेर बाद वर राखे परती नातराव। भस्म्यासूर छेनी राम। जातवांचा वो राखे परती जको झाड उगो। कशेरो? देख, अब तपगो कोनी। अन देख, अब उठो को तो मारो कुहाल छ जको। जना उठी नाना, उजे जना उ उपशाप मांगी ती। ऐ केलागो मारो तिरा, उ रुचकी जे छेनी, जनो केलागो शनी आमुषा। शनिवारेर दन साडेसती लाग जाय। जना केलागो म आमुषा पुनवेन वन बाई करतानी गळेर माई माळा घाल्यो। घाल छ कोनी? हा? हा। हाय चकेन मालम छ कोनी? ये 40 माईर चार बोल रे नाना। जेर सारू केरो छू म, अरे हीच कोनी वाणी, अन थोडीसको मनोरंजन जर किदे, तो मनक्यार दशको बेसस। अब हीच पंढरपुरेर मनोरंजन देवेरच केरो। अब कमीत कमी 2011 माई पंढरपुरे नवीन साल घेऊ म। कना? नवीन साल। उ बारी केन कचन काई केच कोज मालम छेनी, खांदे पर या बारक्या सो छोरा, बद, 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 बद पाणी पडरो उचेती, अन पोलीस धक्कलन बाहेर काढ। धक्कलन, जना हुशारी लढाय मारो तिरा नाही माई म। चालणारी बाई पोरी र नाना हो। काई रे? चालणारी बाई पोरी र। अन व गीतलं। अब डगरगी व बाईन काई करे रे? म तो कमळेर फूल, फूल म देखी आई छू। ओ पापेर फूल, ओ कमळेर फूल। हा, हा। चल। आहा, वो इटालेर रूप, रूप म देख, ओ हारीर रूप। शाबाश। हा, जना वर सारू क्यो म, जना हाई वात, वन कुचवा बाते दियांग जको, तम केरे छो नी। नाना न पद्धतशीर हाई कानी तमने नु समळा, ना ये तो पच वरवन काई रपटप चामको कासरा जिलाबी, उ काई छ जको वरवन मालम। जेर सारू केरो छू म। असो कती भजन रच काई जिलाबी रो, कासरा रो, चामके रो। तम कनाई सामळे छो? हा, नाना, देख, आब डोकरी उठीन वर वात तो तोन आयुष्य भर छुटे नी। छुटच काई? छुटेच नी। मन केला एक बार। जना विचार किदो, अभिनंदन पूर्ण। जना उ कमळेरा फूल, फूल म देखी आई छू। नाचरी केपर? पांडुरंगेरच गीदे प। तमने लढेर हियो वरोज नाम। जना होट्टो आतानी भजन काढतो नाना म मर्दानी। माऊली सोहळा देखिया। काही वीणा वाजा मार, अगो माऊली सोहळा। चल। हा। विठू उभा तो इटा उपार। सेवालाल।